सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 16 और 17 जून के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फिर से करतन राज्य के सभे मुख्यमंत्री से बात। कोरोना के केस देश में तेजी से बढ़ रहा है। जुलाई अगस्त में कोरोना चरम पर पहुंच जाए, ऐसा लोग शक्का जता रहे हैं। मुख्यमंत्री नीतीश कुमार बिहार विधानसभा चुनाव से पहले घोषणा कैलका है कि जौन ई बेर उनका सरकार बनत त वो समूले राज्य में हर खेत के पानी देतन। गया वालन लेल खुशखबरी ई है कि फल्गु में सालों भर पानी रहा। देश में कोरोना मरीज के संख्या 3 लाख के करीब 2,98,484 तक पहुंच गया। अबले अपन देश में कोरोना से 8,512 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 1,47,651 आदमी ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 6,096 तक पहुंच गया। अबले यहाँ कोरोना से जहां 35 आदमी अपन जान गवौलन है, वहीं 3,316 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। देश में विदेशी मुद्रा भंडार 500 अरब डॉलर के पार पहुंच गया है। सुप्रीम कोर्ट कहलक है कि लॉकडाउन के दौरान प्राइवेट और सरकारी कंपनी अपन वर्कर्स के पूरा सैलरी देवे, कोई तरह के कटौती न करे। राज्यसभा लेल कर्नाटक से पूर्व प्रधानमंत्री एच डी देवगौड़ा और कांग्रेस के वरिष्ठ सदस्य मल्लिका अर्जुन खड़गे और अरुणाचल प्रदेश से भाजपा के इरन्ना कडाडी और अशोक गस्ती सर्वसम्मति से निर्वाचित हो गया। बाबा रामदेव के दहिना हाथ आचार्य बालकृष्ण के दावा है कि पतंजलि बना लेलक है कोरोना वायरस के दवाई। कोरोना संक्रमण के बीच दिल्ली के तीन गो नगर निगम में मेयर ले चुनाव 24 तारीख के करावल जाए। कल से पटना के ऐतिहासिक गांधी मैदान के आम आदमी लेल खोल दिल गया। केंद्रीय मंत्री राम कृपाल यादव सवेरे सवेरे गांधी मैदान में सैर कैलन। दुनिया में कोरोना मरीज के संख्या 76,26,751 तक पहुंच गया। अब ले 4,24,436 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 38,62,794 आदमी ठीक भी होलन है। चीन में कोरोना के 10 गो नया मामला आवे से एक बार फिर से हड़कंप मच गया है। ब्राजील में समुद्र किनारे लोग नकली कब्र बना के सरकार के खिलाफ कैलन प्रदर्शन। अभी ब्राजील में अमेरिका के बाद कोरोना संक्रमित के संख्या दुनिया में सबला बेसी है। मुद्रा में गिरावट के खिलाफ लेबनान के राजधानी बेरूत में सरकार के खिलाफ प्रदर्शन कैल गए। सीमा पर नेपाली प्रहरी पुलिस के फायरिंग में दो गो भारतीय युवक के मौत हो गया। फ्रांस में हथकड़ी न लगावे के खिलाफ पुलिस वालन सरकार के खिलाफ कैलन विरोध प्रदर्शन। वंदे भारत मिशन के तहत कुवैत से 171 अप्रवासी बिहारी के गया हवाई अड्डा लावल गेल। टिड्डी से बचाव लेल गया जिला में बनावल गेल 218 ग्राम रक्षा दल। गया ओटीए में 17वीं पासिंग आउट परेड आज। पहिल बेर कैडेट्स के माए बाबूजी या कोई अभिभावक समारोह में कोरोना के चलते भाग न लेता। और कुछ खेल के समाचार। पहले श्रीलंका के दौरा रद्द हुए, अब भारत के जिम्बाब्वे दौरा भी कोरोना के चलते रद्द कर देवल गए। इंग्लैंड के खिलाफ पाकिस्तानी टीम के 29 खिलाड़ी के नाम चयनित कर लेवल गए। इस साल के अंत में भारत ऑस्ट्रेलिया के बीच दर्शक के मौजूदगी में खेलल जा सका है क्रिकेट सीरीज। मेक्सिको में बिना दर्शक के होए 24 जुलाई से फुटबॉल। और जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन हिस्सा में मानसून पहुंच चुका है। मानसून के तेज बारिश हो रहा है। बाकी उत्तर भारत के कैकन राज्य गर्मी से हैरान परेशान था। कितना जगह तो तापमान 43 और 44 डिग्री के आसपास पहुंचल है। मानसूनी बच्छर सामान्य रहा, वो तेजी से आगे बढ़ रहा है। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के फिर से नहीं हो रहा है। कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते हैं, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं। और चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन का काके राम राम।